नहीं कोथी कहली तू। हेलो नमस्ते नमस्कार साथी सब, अहाँ सबके स्वागत करे छी अहीं के यूट्यूब पर जकर नाम छे मैथिली फन। तो साथी सब हम आई रोस्ट करल जा रहल छी ज्ञानू भैया के। तो ज्ञानू भैया ई रोस्ट के देख के अहाँ बुरा नहीं मानब, अपना दिल पर नहीं ले। अगर दिलो पर लागे तो अपना छोटका भाई के माफ कर देवे। हमर फर्स्ट ई वीडियो स्टार्टे भेले है। तो साथी सब चलो वीडियो के शुरुआत करे छी। नहीं कोथी कहली तू कहली कथी दिल धर के हो रे? दिल धर के हो तो डॉक्टर ला जेबे नाच के ला कर छे बेहुद्दा हैं। तोर दिल धर के तो डॉक्टर जो ना जो चेक करा के फेनु न छे अब है तो आरो तोहर दिल धर के हो जानू के याद ने तो से कहते बुढ़बा हम झूठो फूल के तोरा डॉक्टर ला पठा देली हो। तो ले ना माय बाप के जाके कहेगा बियाह कर देतो किला जानू के याद करबे। जानू केकरो नहीं होई आइ काल बुझले, ठीक हो समझ गेले। प्यार के मस्ती ने आरो तोरा कहलु बियाह कर लिए तो तू बियाह नहीं केले। वो बार-बार वो छोरी के पटकला तके छी तू। नहीं तो पीछे केला वो छोरी पे बार-बार रह के हो ज्ञानू भैया एकरा निकालो वीडियो सी बड़का केस वाला के देखता बार-बार छोरिया पर तकी ह। या तो एकरा डांस नहीं आवी ह या तो एकरा कुछ होई ह। जल्दी से लेके जा हकीम फकीर ला एकरा इलाज करबाब। तोरा कहलु बियाह करे तू नहीं बुझली फेनु कैसे जानू के याद ने दिल धर के हबे एना धर की हो आरो तो तू ओइ के तकले तके छी ओइ के त कथि रखने छी रौ मौगे हो तोहार हो ज्ञानू भैया बड़का केस वाला के निकाल वीडियो ने से ओकरा हटाबो से खने आई छोरी के तकी ह तो खने ओइ छोरी के तकी आप देखो तो पजरा निकला तकी हो तकी केला पजरा ने ओकरा निकाल। नमस्कार साथी सब, तो ई वीडियो छला एगो मनोरंजन के लागी। ज्ञानू भैया के कह दी छी एगो बात आरो जाते जाते कि भैया दिल पर नहीं लेबै वीडियो के। ई वीडियो बनेली मनोरंजन के राती लागी एंजॉय के लागी। तो किनको ने अहाँ दिल पर लेब अहाँ के दिल से सलाम है मिथिला के लागी एना एना अहाँ गाबै छी की। तो चलो साथी सब वीडियो अते एंड करे छी। अगला वीडियो ने फेर मिले छी। जब तक के लागी लाइक सब्सक्राइब चैनल के जरूर कर देबै।